हाँ वो भांचा, अउ तुम एक हम बढ़िया मुंह कान ला तोप के चलता त निपोर, ऐसे स्टाइल मारत हे, ऐसे स्टाइल मारत हे। त कैसे पहिरबो, हमार स्टाइल हे आजकल के फैशन हे। ऐसे तो ये घाम म निपोर, चला, ओदे देखा तो ओदे तो आदमी। लेवा, आप कहा था तो पहिरीच लेता हूँ, चला। तो दोगहा से पूछी का, कोचरू पटेल को। चला तो पूछी कोचरू पटेल। हाँ काका। काका, ओ कोचरू पटेल के घर ला जानत हस गा? काका, ए काका। अरे, हैं? ए भाई रे। कहाँ का बेटा? ओ कोचरू पटेल के घर ला देखे हस कहत हूँ। ओछरू? कोचरू गा, कोचरू गा, कोचरू। कोचरू। हाँ, कोचरू। बेटा, ओकर घर हे ना, ए दे मा। हाँ। सीधा जाबे। हाँ, सीधा जहाँ। हाँ, सीधा जाबे। सीधा। अच्छा, ऐसे मोड़ा नहीं। हाँ, ऐसे मोड़ा नहीं, हाँ। वो डहन मत जाबे। हाँ। ए दे डहन जाबे। हाँ। हाँ। वो डहन जाए के बाद ना, हाँ। एक ठा घर आही। वही जगह। वही जगह। ना, ना, वो नो ओकर घर। हाँ। हाँ। वही में ले ऐसे एक ठे सोलखानी गली में। हाँ, हाँ, हवय, हवय, छोटे से? हाँ, हाँ, हाँ। वो गली में जाबे। हाँ, त वो जगह? हाँ, वो जगह नहीं बेटा, घर आ रे। कहाँ? वो सोलखानी गली में जाबे ना। हाँ, हाँ। तहाँ एक ठा चौक होही। हाँ, चौक होही। चौक होही ना, हाँ। ओई करा आदमी मन बैठे होही। ओ जगह? नहीं। ओई करा पूछ लेबे, मैं नहीं जानत हँव बेटा। पहली बोल रहे हैं। चल, चल भाई। चल भाई, के आने। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।